तो अभी हमन जात हन पैडगरी रोड से। चलो, अपन ड्राइवर भाई रवि चेंज हो गए ड्राइविंग में, और अपन मन ह चलबो अभी सिया देवी। पेट्रोल हेबे, अभी फुल हे पेट्रोल, पेट्रोल के टेंशन मत ले धर्मू भाई के राहत ले। देखो संगवारी हो, पेट्रोल ला देखो। बनही, अभी चढ़े अभी नहीं, चढ़े नहीं है, चढ़त हे आधे म ही। हमन ले ले हन लेफ्ट, ए डहन ले, ए डहन मुड़ गए हन सीधा, देख सकते हो दे। अब जाबो सीधा सीधा। देख सकते हो संगवारी हो, हमन जंगल के बीच से जावत हन अभी। अउ रवि भाई लेगत हे, अब हमन नहीं जानन कहाँ पहुँचाही ये रद्दा ह। रवि ड्राइवर हमर बीच, जो कि मतलब फुल एक्सपीरियंस, मतलब वो चौथी क्लास से गाड़ी चलात हे रवि भाई ह। हाँ, जे समय चड्डी पहनत रही, ती समय से। छोटे पैडगरी रोड से जाते हुए हमन जंगल के रोड से। कई घाटी रोड है भाई, देख तो बे। तो गाइस, आप मन देख सकते हो यहाँ का सुंदर नजारा, आप मन ला देखे ल मिली बहुत ही खूबसूरत जगह। आप मन देखते रहो और बने रहो आप मन चैनल में। आप मन ला एक से एक मिली देखे। अरे, शहीद चौक, शहीद गार्डन। तो अभी हमन जात हन पैडगरी रोड से। तो गाइस, हमन कहाँ आ गए हम भी मतलब पता नहीं है। जंगल झाड़ी के बीच में फंस गए हन, गांव भी नजर नहीं आत हे। और कहाँ कोंटा में फंसे हन, देख लो ये जंगल ला। फिर आले पहाड़ चढ़ते। कोनो कुकुर नजर नहीं आवत हे यहाँ तो। आओ, रवि के भाई, और गूगल भी अंते अंते बताथे यार, देख ना, 5 किलोमीटर के रिहिस ओतिक पे, और अभी 7 कर दिस, तो हमन इसने में कैसे करन, बताओ ना, अभी मन बताओ ना। कैसे करन, हमन गंवा गे नहीं है। अपन मन ले लेबो राइट। ए डहान ले आए मन ऐसे गा। हाँ, ए डहान ले आए रहते, लेकिन झूठ बोल दिस रहे। ढिल्लू हमन ला घुमा दिस एक बार और। तो अपन मन चलते ना फिर रोडे रोड। प्रवेश द्वार, यहाँ से मंदिर के घनघोर जंगल स्टार्ट होथे। तो यहाँ से अपन मन ह करबो अपन सफर ला चालू मंदिर के लिए। तो देखत रहो, जल्द ही मंदिर पहुँच जबो। तो तत्पश्चात हमन पहुंच गए सिया देवी के मंदिर के पार्किंग। तो एकर अपन मन गाड़ी ल पार्क कर देथन, फिर चलबो अपन मन मंदिर। यहाँ पे अपन मन तैयार होबो, थोड़ा से मुंह कान धोबो, कपड़ा लत्ता चेंज करबो और फिर जाथन अपन मन सिया देवी मंदिर। देखो, अपन तो हो गए हन तैयार, अब चलथन मंदिर। यहाँ के शिव मंदिर और यहाँ पे शायद झरना है का, ये है पीछे दिलू, ये झरना है का? अब बैग में धरे हन। बैग में धर के आत हन दाई, दू तीन जगह लात हन, वो चढ़ात चढ़ात वो। काबर तुहर मन कर ले झूठ बोलबो। फिर आना मन जात हन चार झन, एक झन भाई आइसे। तो हमन पहुंच गए अभी मंदिर। गर्भगृह में प्रवेश निषेध है कहा। ढिल्लू के भाई मन वहाँ दे सुते हे और करहत झन। एक, दो, तीन, चार, पाँच, छः, सात। तो चलो, आप मन ला मंदिर दिखाथन, दर्शन करवाथन मंदिर के। मोला अमरात नहीं है। बोलो सिया देवी माता की जय। जय माता दी। चलथन ए डहान। जय भोलेनाथ। जय माता दी। चलो, यहाँ के मंदिर ला दिखाथन आप मन ला। ये माता रानी के मंदिर है। जय माता। चलो, अब बजरंग बली के दर्शन कराथन आप मन ला। तो बोलो बजरंग बली की जय। मंदिर के तो दर्शन हो गए और ये हरे ओकर बैकग्राउंड जो अपन इस साइड के इमेज जो है। चलो गाइस, आप मन ला दिखाथन एक झरना यहाँ के। तो देखो, तो यहाँ से प्रसाधन है, लेकिन मैं कहत रहूँ सावधानी करके पढ़त रहूँ, लेकिन नीचे जाबो अब देखथन, अब नीचे दिखाथन आप। दिखाना नहीं है सालो। उतरत होगा? दिखा सकत हे, जा पहली उतरता। नहीं, अपन ला दिखाबो, एकदम खाई तबाही, आदे भयंकम टाइप से खतरनाक दिखत हे। कौआ पेड़ ला देखो, कौआ पेड़ ला यहाँ दे। तो आप मन ला झरना दिखाथन यहाँ के, चलो। तो ये हरे अपन फलाना ढिमका और अपन मन जात हन अभी गुफा में प्रवेश करे बर। तो गुफा में प्रवेश करे के लिए रुके रहा है, ये डहर ले जाए लगही, जो इतना पतला है और अकबकासी लगथे, लेकिन अपन मन जाबो। तो कौन अगुवाही? रवि अगुवाही, काबर ये पतला है, अगर निकल गे तो हमन निकल जाबो। तो डीलू अगुवाही, अब डीलू अगुवाही, अब मैं अगुवाहूँ अब। वापस मुड़ भी नहीं सकत। तो मैं बैग ला उतार देथों नीचे। नहीं, हाँ। ते अगुवा ना, मैं अगुवा। वीडियो वाला था। दे बैग ला। चलो गाइस, अब देखथन अंदर ला। मैं तो भुलक जाहूँ आसानी से, काबर मैं तो भुलक ही जाथों। मैं टायर च मत मार चेपटा आदमी हों। रहन दे ना। टायर च मारबो संगवारी हो, काबर अंधियार है अंदर में, बे चमगेदरी उड़ही फेर। बे सही बता, ये तो उड़ा दे चमगेदरी। बा कुछ। तो गाइस, ऊपर भी देख सकते हो, चमगेदरी लटका है गाइस, मस्त। पूरा हालत खराब होत गाइस, दे दे, चमगेदरी काय करही हमन ला। आ जल्दी आ। तो यहाँ देख सकते हो, मार, मत मार। डीलू कैसे डरपोकना डर्रात हे, रवि तो चमगेदरी के बीच में लटक गे, तइसे लगे। अरे, तो तीर में ए दे, दे, दे। ये थापा नहीं दे। आजा, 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 बैठे। देखना डीलू। कैसे लगत हे आप मन ला? देखो, बता दे, डीलू इधर ऊपर में चमगेदरी, डीलू ऊपर में, देख तो कहाँ झूमत हे। अच्छा। चलो, चलो, चलथन अब आगे, आगे के सफर लेते। अरे, मोर बैग कहाँ है, बैग है? अच्छा, बैग बाहर में है तो अपन मन हल्का हल्का कदमों के साथ निकलबो। अबे मैं सटक दूंगा अबे। ये तो सटक गे डीलू। मोटा एक घलो घाटा है। तो चलो, ए डहर ले निकलबो, हमर संगवारी वेट करत हे डहर के। मोर तो चमगेदरी के मारे हालत खराब। हाँ, देख, बिच्छर है रे, बिच्छर रे। देख बे, खाई है, फिर उलट जाबे। माँ कसम भाई, मैं ले देख निकला थोड़े बड़ मोट। तो गाइस, मैं तो निकल गया बाहर। और ये मन ला देखो, आज सटक गे डीलू। तो वहू निकल गए। साइड में हो यार। ए, देख सकते हो गाइस, कैसे करते गोड़ हाथ ला। अच्छा, बीच में सटक गे डीलू। बे डीलू, बे रवि, तोर ऊपर में चमगेदरी, ऊपर में, ऊपर में, ऊपर, मुड़ी के ऊपर, ऊपर। तो चलो गाइस, अपन मन पहुंच गए ना अब झरना कोती। तो पहली तो बैग ला ला लेथन अपन मन जाके जी नीचे। अब नीचे चलथन अपन मन, नीचे से दिखाथन आप मन ला झरना के नजारा। तो ये देख सकते हो, और वहाँ ते भांवर बैठे बड़े बड़े, और झरना आप मन ला दिखात हन, देख। अभी कम पानी है, डाल उतरबो अपन मन, मन तो चल दिस हे भाई लोग मन। तो यहाँ पे अपन मन फोटो शूट करबो। गाइस, पीछे देख सकते हो आप मन हा, झरना दिखत हे तगड़ा। और डीलू भाई पहुंच गए पानी के बीचों बीच, नहावत हे, देख लो वो दे। ए डहन जाबो संगवारी हो, हमन कूदत कूदत, आप मन देखव। तो यहाँ पे देख सकते हो फोटो शूट कैसे होत हे। यहाँ पे फोटो खिंचैया और यहाँ पे देखो बेंदरा टाइप से फोटो। दो बेंदरा पेड़ पे चढ़ते हुए। चलो गाइस, चलथन अब यहाँ से। मजा आइस भरपूर। मजा आइस नहीं डीलू? हाँ, एकदम। एकदम भरपूर। अब पहाड़ ट्रेकिंग करे के सोचत हन, पानी भी छनकत हे हल्का हल्का। देखथन ए डहन के घूम के आथन। मैं दिखाता हूँ गाइस, बरबट्टी पेड़ जो आज बड़ा कन फरे हे, बड़े बड़े, देख सकते हो ये दे। सीता माता है और ये हमर राम है, ये नो है बइला, ये मन। इतने काले, मैं इतना गोरा क्यों? क्योंकि तू लफरहा है। सुदामा नहीं है यार। राम है ना? चल लेना यार। बेचारा राम के साथ में लेत हे फोटो। बेचारा लक्ष्मण पीछे रह गए। आप पीछे जाओ, उसके पीछे जाओ। चल ले, ले। ये हरे लवकुश और हाँ, लवकुश जो घोड़ा ला यहीं पे बंदी बनाए रहिस हे मन ह। आए रहेन अभी बांध देखे ला, लेकिन सूखा है पास, पानी रहथे त भरपूर मजा आथे यहाँ पे। वैसे तो मैं नहीं आया हूँ एको बार, लेकिन हाँ तो भाई मन कहत रहिस ए डहान, और ये जगह से पानी बहते हुए जाथे ओकर झरना के रूप में, वो डहन उतरथे। अभी जाथन नीचे से अपन मन ह, यहाँ से अपन मन जावत हन ऐसे प्रकार के ट्रैकिंग करते हुए ए डहन से, और ये तरफ से खोपचा से जाबो हमन ह बुलक घूम के। हम लोग निकल चुके हैं सिया देवी से गाइस, अब चलते हैं गोटिया। खतरनाक रास्ता से सामना करते हुए हम लोग पहुंचे हैं एक अच्छी और मस्त पक्की रोड में। अपन जा रहे हैं एक सुनसान रास्ता से, और देखिए आगे क्या होता है। ये गाड़ी आगे, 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 आगे ना, तो आगे देखो आप मन, पहाड़ दिखही, ए डहन पूरा जंगल झाड़ी से होते हुए गुजरत हन हमन ह। और आगे बहुत बड़े बड़े पहाड़ है, आप मन देखे नहीं मिली और दिखाबो भी। यहाँ से आपको दिखाने वाला है एक बहुत ही खूबसूरत नजारा। देखिए इधर। तो गाइस, हम लोग को हो गया बहुत देर से पहाड़ में घूमते घूमते। अभी हम लोग पहाड़ से नीचे उतर रहे हैं और इधर तीनों लोग और अपन लोग जा रहे हैं अभी गोटिया। तो देखिए रोड। अभी हम लोग पहुंच चुके हैं घोटिया गांव। गांव कुछ ऐसा दिखता है, बहुत ही सुंदर सा गांव है जो पहाड़ के ऊपर में बसा हुआ है गांव। और डिल्लू भाई लोग आगे आगे चल रहे हैं, हम लोग को रास्ता दिखा रहे हैं, यही रुकना है हम लोग को अभी। उधर, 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 उधर।